राम राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। तो सब लोग कियां हो? तो सबां ने हैप्पी संकट चौथ, हैप्पी तिलकुटा चौथ। तो मैं रात वीडियो एक डाली ही कि भाई मैं तिलकुटा चौथ को व्रत करियो प्रयागराज महाकुंभ 2025 में। तो मैं बठे क्यों करियो के म्हारे राजस्थान में तो आ बात कूट कूट भरेड़ी है कि ओ व्रत पीर को जुड़ण को है नी, के पीर में जुड़नो चाहिए ओ व्रत। या मतलब मैं तो देखो सुणी बात राजस्थान की कह सकूं, बारे को मने ध्यान कोनी। तो मैं ओ व्रत जुड़ियो प्रयागराज में। और भाई लोग चाहे कुछ भी कमेंट करके कहो और चाहे मन में करो, बाकी मैं बहुत खुश हूँ। मैं बहुत खुश हूँ कि प्रयागराज में माँ गंगा, यमुना, सरस्वती, सीताराम जी और लेटे हनुमान जी, यानी प्रयागराज में माघ महीने में केवे सब देवी देवता। और वो एक श्लोक है, एक चौपाई है, तो मने याद कोनी, पर केवे के नर नारी किन्नर पशु पक्षी भगवान सब बठे आ जावे, के कुछ किसे रूप में आवे पर भगवान बठे ही रेवे। तो मैं तो भाई ई बात हूँ बहुत खुश हूँ के मने अवसर मिल्यो प्रयागराज में म्हारा संकट चौथ व्रत जुड़ने को। और मैं देखो के क्यों जुड़ूं और मैं देखो पीर सासरा क्यों छोड़ दिया और मैं पीर सासरा को पाणी को गिलास ही क्यों कोनी पीणो चाहूँ। तो थाने मैं जित्ती आज याद आसी बा पूरी ई वीडियो में बतास्यूं। तो थे पूरो वीडियो देखस्यो तो ही समझ आवेली। बाकी फर्स्ट बात आ के म्हारे देखो मैं थाने बताई हो के मैं बी बंदा ने, जाट की बेटी को पीसा दिरा दिया जिकी के बेटो कोनी। तो बा म्हारे कलेश चालण ही लाग रियो है, जदी तो आ वीडियो टाइम टाइम म्हारूं घल रियो कोनी, नी तो मैं देखो वो कलेश नी होतो नी तो मैं चौथ उद्यापन को भी मैं जाणू जिसो वीडियो डालती, एक दो वीडियो कोई और ही थाने डालती, व्रत कियां करिया करे, म्हारो अनुभव भी बताती। पर वो बंदो की है श्याम बाबे की लुगाई बेटे की कसम खा गए और मने विश्वास दिरायो, जरा मैं तो मैं बताऊँ सोगन खाईड़ी है जो मैं देऊँ कोनी। म्हारो बेटो कह दियो मम्मी हेल्प कर, तो मैं बा हेल्प कर दी, बी हेल्प को अभी रिजल्ट ओ है के जाट पूग गया थाने तक, पण किया जिया रोक्या हूँ। बो बंदो नंबर ब्लॉक कर गए। अब वो बंदो तो गलती ने गलती कोनी मान रियो, नी बापड़ा को पीसा दे रियो। तो अब कहानी क्योंकि आ वीडियो मैं रोज डाल रही हूँ, थाने बतानी जरूरी है, नी तो थे लोग कह दो व्यूज खातर या इसी वीडियो डाले, पूरी बताओ कोनी, पूरी बताऊं तो अजे ताई बा कहानी भी यही चालण लाग रही है। वो बंदो नंबर ब्लॉक करके बैठ्यो है। मैं किया जिया एक बार मामलो शांत करियो हूँ और अभी बज रही होली दिन की मन लागे 4 के, तो मैं सुबह हूँ ई दुख में लागोड़ी ही। परमात्मा है, देखो भगवान पर मने बहुत विश्वास है कि भगवान है नी मने न्याव दिराई। और मैं गलतियां कठी करी हूँ तो मैं तो भगवान हूँ नाक पसार पसार माफी मांगू तो भगवान म्हारो एरो न्याव दिराई। तो ए बातां ने तो छोड़ो। और ई बात ने तो मैं बीचे इयां कही हूँ क्यों मैटर चालण लाग रियो म्हारे, 31 ने चालू हो गयो तांडव, तो अजे वो भी यही चालण लाग रियो। तो मैं देखो के पीर सासरा क्यों छोड़ दिया और मैं पीर सासरा को पाणी गिलास क्यों कोनी पीणो चाहूँ, बताऊँ। देखो कि माँ बाप म्हारा किसा भी है, मेरो लाड राख्यो नहीं राख्यो, माँ बाप धोया कोन धोपे। माँ बाप तो माँ बाप ही है। अबार गंगा सागर आलो वीडियो थे देख्यो ही हो, तो बी तीर्थ वास्ते मैं ही माँ बाप ने बार बार कहती रही। और बिंगो लास्ट के मायने मने के सुणन ने मिल्यो के म्हारा टाबर दुख पाया, ओजू जासी तो मने पूछ जासी, अरे म्हारे तो माखी इयां ही रहसी, म्हारे घर में तो म्हारी चलसी। जणा मने दुख तो बहुत आयो के मने आ बात केवे के म्हारे माखी इयां ही रहसी, म्हारे घर में ही चलसी, ओजू जासी तो मने पूछ जासी। जणा मने आ बात बहुत दोरी लगी के किसा भी है, अर मने इयां और केवे के कदी तो तू कह दे के माँ बाप लाड राखे कोनी, माँ बाप इयां है, बियां। हाँ, कूं? आपे कह दूं, अब कुण सी है? देखो, माँ बाप जिसा है बिसा। मैं कोई झूठी बड़ाई तो माँ बाप की करूँ कोनी, ना तो झूठी बड़ाई करूँ माँ बाप की, ना करूँ मैं जामेड़ा की, मैं होवे जिसी बड़ाई करूँ। तो भाई माँ बाप की जिसी है बिसी कहूँ, फेर भी देखो माँ बाप तो मेरा बे ही रहना है, अर बांगो रिश्तो धोयो कोनी धुपे। तो मने आ बात बहुत दोरी लगी। तो माँ बाप मुंह चके चाल पड़िया, तो मेरे बाप के आवे पेंशन, तो मेरो बाप सरकार देवे पीसा आपका लगाया, जी आपको लेर गयो। भाई पीछे कुण कुण दोरा आया, कुण कुण ने मेरे सागे तो एक जणो मत्थो मारियो, तो मैं तो बिंगो ही कहूँ, मने तो आ सीधी आ कही। जणा माँ बाप खातर गलत कही, जणा मैं धापोड़ी मैं ही कह दी, मैं कियो थारे माखी घणी कोनी बैठेड़ी? के ना, के म्हारे तो माखी इयां ही रेसी, म्हारे घर में इयां ही चलसी। आच्छी बात भाई, माखी तो उड़ती ही फिरे, बे के म्हारे तो माखी उड़े ही कोनी, इयां ही रेसी, बहुत अच्छी बात है। रहनी चाहिए। मैं तो कहूँ माखी बस में रेवे तो दुनिया ही बस में रेसी, बहुत अच्छी बात है। तो भाई म्हारे तो देखो क्यूं नाराजगी कोनी, नाराजगी क्यूं, देखो नाराजगी की बात इयां है कि कण कण में भगवान है, तो सब में भगवान ही है। हर मने दुख देवे तो भगवान देवे, सुख देवे तो भगवान देवे, बिंगो माध्यम बन जावे इंसान तो। के मने माँ इयां कह दियो और मने बहन इयां कह दियो और भाई कह दियो, भाभी, बे तो माध्यम बने, बाकी देण आलो करण आलो तो परमात्मा है, तो कण कण में भगवान है। म्हारे तो क्यूं नाराजगी कोनी, पर मैं देखो पीर सासरा छोड़ दिया। मैं तो किंगो ही पानी को गिलास ही पीणो चाहूँ कोनी। म्हारूं कोई राखे पीर सासराड़ा तो मने एक पानी गिलास कोई पावे, तो इंगो उदाहरण देख लिया, मने कोई एक गिलास पानी पावे, मैं बीने पाछो पाऊं तो चार गिलास, बाकी एक रळार जरूर पाऊं, है नी? तो म्हारी तो आ सोच है। और पीर सासरे देखो, म्हारो इसो ही मन हो गयो काफी सालां हूं कि मैं घरूं बाहर को पानी पीणो कोनी चाहूं, तीर्थ जाऊं। और आपस से सुन सुन के क्यूं के इयां हो गया के देखो के पीर के मायने मैं किसे दिन तो जुहारी करा दी, तो इयां कहवे के म्हारी गोत गा है, म्हारी नात गा है, मैं तो जुहारी कोनी करां। अरे बाबा, मने जुहारी कोनी लेणी। म्हारा माँ बाप आज का सदा इयां ही हो कि म्हारा बेटा ऊंचा आवे, तो म्हारा माँ बाप कदी कोई चीज छूटी कोनी। म्हारा माँ बाप तो देखो बेटियां ने कदी लेण ने कोनी भेजी, गई जणा मैं म्हारा आप ही किरायो लगार गई, अर कदी मने छूट कोनी मिली के थारे मनपसंद की साड़ी ले ल्यो, मनपसंद की कोई चीज ले ल्यो ना। कदी ल्याया तो या तो मुंह पर ही कह दियो के बोळो खर्चो, और मुंह पर नहीं कियो तो लारूं जरूर बात करी है। तो भाई बो म्हारो स्वभाव हो, पर माँ बाप तो देखो माँ बाप रेसी। तो आ चीज टाबरपणा में तो भाई मने ही खोड़ो। और पाछा अब म्हारा बड़ा भाई हो गया और भुजायां होगी, तो अजे ताई तो भाई म्हारा बापड़ा आदमी किसी, भाई मैं तो मेरा आदमी कह सकूं, किसी तो जुआरी लिया यार, किसा और लिया। पर फेर भी बातां तो चालगी, कोई कह म्हारे गोत गा है, कोई कह इयां है, मैं तो जुआरी करावां कोनी, मैं तो भाई नणदां ने कीं देवां कोनी, ए बातां मेरा आगे आगी। तो बाबा औरां को तो मैं कह कोनी सकूं, मन्ने तो नहीं भाभ्यां कनूं लेणो, नहीं भायां कनूं लेणो। माँ बाप म्हारा अजे ताई संसार में है, तो नहीं मने माँ बाप कनूं लेणो, मने एक गिलास ही नहीं चाहिए। और आ बात म्हारे कई सालां हुई, अब तो म्हारा आगे कई बात इसी आगी और मने खुद ने बोल बोल कह दी कि म्हारे घर में म्हारी चलसी, फलाण ढिकड़। तो भाई इयां है कि पीर सासरे में जावां जणा कीं थोड़ो घणो बोलणो ही पड़ जाए, नहीं बुलावां तो लोग बुला दे कि तू बड्डी बड्डी है, तू इयां कह। तो भाई जावां जणा ही, तो मैं तो जाऊं कोनी भाई। थारे घर में थे चलाओ, थारी माखी काठी राखो उड़ ना जाए, थारे घर में थे चलाओ। तो ए कई बातां भी ए मेरे ठोक ठोक भरगी। तो मैं ई वास्ते पीर सासरे की बात इयां है कि सासरे में देखो कि म्हारो हक बराबर हो, मैं तो सुई ली कोनी। सासराला मेरो, मैं तो टूम रखे गई, म्हारो सोनो चांदी सब खा गया। मैं तो पैसा देर म्हारी कोई चीज ली हूँ और घर हूँ सुई ली कोनी। बी में मैं सबर करी। बीरे बाद में भाई दूसरे बराबर के भाई के घरे गेड़ा अर मारण ने भाजे बराबर को भाई। भाई हिसाब किताब की कोई बात हो तो वो सीधो जवाब कोनी देवे, मन्ने गाल काढे के रांड को लगाएड़ो करे, मारण ने भाजे। तो भाई मार तो कोई कोनी खावे नी। पछे आपके लुगाई टाबरां ल्यावे के मेरे भाई ने मारां, तो भाई मार, मैं तो म्हारा हाथ आदमी ने बुला लियो। बीरे पछे मैं मारा बाप ने के दियो के भाई बो मारण ने बाजे नी, बीरे नाम करा दो, आ जमीन वगैरह माने पांती कोनी चाहिए, मारो नाम हटा दियो। तो के मैं तो लेऊं कोनी, के मारे पांती एक सी है। तो मैं एक ही बात कहूं के या तो बा ले लो, नहीं लो, पांती एक सी है, तो भाई वो जिको आपके मुंडा हूं केवे नी के सगळा भाया भुजाई पांती एक सी है। तो मैं तो इयां कहूं के जिकी भी बडेरा की पांती थे ली हो, बा पांती माने देओ, घर की न खेत की न सगळी, और माने जिकी थे दी हो, बा थे ल्यो। भाई एक सी है जणा बा ल्यो। तो बा बात केवे जणा के आदमी भेळा करो और इयां करो और फलाण करो, तो थे इत्ती में समझ गया होला। नी, अर बींके बावजूद मारण ने भाज्या पछे मारे भाई बाप ने की नी, बे तो नंबर ब्लॉक राखे, केवे जणा उल्टी इयां और के, बे तो इयां के माने मारे। तो जिका मेरा आदमी ने जाणे है, बे विचार करिया ई बात ने के मेरो आदमी बाने मार सके है कि एकलो ही गईड़ो मेरो आदमी। तो कुल मिला के मैं तो देखो के हर बात पीर गी न सासरे गी न हाथ जोड़ जोड़ रो रो के सगळा ने के दी। लास्ट में सासरे को तो जवाब आवे के बे माने कोनी, के ठा ई है बे के के दाब राख्यो है, के के करियो है, सोनो लेर सुई लेर सोने तक दाब राख्यो है। पर भाई बे माने कोनी, के बे इयां के, इयां कर, बियां कर, चलो सो बात है, नहीं माने। और मतलब ए बातां मैं शिकायत कोनी कर री, मारे में ए बातां हो री है। जणा आ बातां मारी कठे गलती? मैं तो अर पीर में, भाई पीर में मने लेणो तो कीं कोनी, बाकी पीर में मैं देखो बकरियां भी चराई, खेत को भी करियो, मैं पोठा भी चुग्या, छाणा भी बेच्या। मने एक सूट कराता नी, मारा माँ पापा कहता छाणा बेच्या जणा खद्दर होती इसी पक्की। अर बे सलवार सूट मारी माँ कने अजे ही पड़्या होला, बे कदी जीवन में फाटे कोनी, इसा मिलता मने, पसंद का कोनी मिलता। अर खेतां में काम करता जद, खेतां में काम करता जणा बड़ो सारो वो बेचता नी, जणा माने वो बीसो ही फेर और मिलतो। के वो जिंदगी में खद्दर फाटे ना। अरे मारे माँ बाप जीवता है भाई, कोई देखणा चाहो तो मारी माँ संभाली रखे। तो देख लिया। तो इसी इसी बातां मने चोखी कोनी लागे। और बहना की बात को तो मैं सबसे बड़ी है, मने तो नहीं बहना न्याल करी, नहीं भाई न्याल करिया, नहीं भाइयां ने परना दिया बे न्याल करिया, मने तो ओळबा ई मिलिया। बहना को देखो, एक बहन के तो बेटो होयो, सिजेरियन ऑपरेशन होयो, तो मैं मारो घर छोड़, मारो खुद को बेटो, साल 1.5 साल रो बेटो, पगां कोनी चले तो भी मैं बीने लिया लिया बारे हॉस्पिटल में रही, बारे घरे रही, यानी मैं मारा आदमी कने 2 महीना हूं आई, जिको वो मारण ने भाजे है, जणा मैं बीं में के गलत करियो? मारो तो भाई रे, मैं तो की कहूं, मारो एक ओढ़णियो धोवायो कोनी। अर दूजी बात के तो बहना रो कहता के मारा आटो कोनी, तो बाने बुलाया, आटो न माचो न कपड़ा न कूलर न, अर सागे फिरती र, ए बरत करो और बे बरत करो और फलाण करो, अठूं चाहे कियां भी हो, मारे कनूं नौकरी लाग गया, राम जी मारी लाज राखी, हर चीज, कपड़ा लत्ता हूं लेर गाड़ी घोड़ा ताई मैं व्यवस्था करी, घणो ही मारो कर्जो हो बी टेम में, मेरे खुद के ब्याज चालतो, पर मैं कहती ना भाई, ना भाई बहन है, ना भाई बहन है, जिका केवे, जिका तो मेरे पर हाथ भी उठाने तैयार हो गया और कह मैं लाखां में खेलां के, मैं तो लाखां में खेलां के, मारे कर दियो तो के कर दियो भाई, कोई बात नहीं। तो बहना को ये मैं तो ओ करियो, अर भायां के समय हारी में, बीमारी में, छोटा ही छोटा चमचिया दूध में मेरो पायड़ो है, ढूंगा मेरा धोयड़ा है, रोटियां मेरी जिमायड़ी है, छोटा छोटा जणा पढ़ाती मैं, कैर सैर रैर, यानी सौ बात की। और भाभ्या है तो मैं भाभ्या कनूं कीं कोनी करायो, मैं तो भाभ्या कनूं कीं कोनी करायो, और ना मने भाभ्या कनूं चाहिए, और अब तो मने बिल्कुल ही कोनी चाहिए। और मारे नाराजगी क्यों कोनी, पर मैं, और जे कीं को मैं लियो हूँ, और कोई मारी वीडियो देखे, तो अगर मैं भूल गई हूँ, और भाई भाभ्या कनूं या बहना कनूं या बन्निया कनूं या माँ बाप कनूं मेरे में कीं मांगे है, कोई लियो हूँ, तो मने फोन कर बता दिया, भले ही कमेंट कर दिया, मैं ब्याज समेत चुकास्यूं। बाकी मने खाणो कोनी कीं कोई। अर राम जी मने मजबूर कर दी तो थारा आगे नाक ही रगड़ूं, पीर आला आगे नाक रगड़ूं, सासरा आला आगे नाक रगड़ूं। भगवान की इच्छा हुई, करण आलो राम जी है। है नी। तो मैं तो ओढ़बो किनी कोन देऊं, भगवान है करान आलो। और ए चुनड़ी रे, आ बात तो मने पहली कहनी, थे सोचो कि आज आ चुनड़ी रे इयां ओढ़ के के सांग काढ़ियो। तो भाई सांग कोनी है, मने ओ महाप्रसाद मिलेड़ो है, और ओ महाप्रसाद गंगा सागर जगन्नाथपुरी तो मने मिलेड़ो है, तो मैं कांई इने इयां कोनी के लार मेल दूं, मैं मारो राखूं बेड के सिराणे खण है बी में। और आज है संकट चौथ व्रत और अवसर हुए जब भी मैं मारी सुध होऊं, जद मैं इयां ही ओढ़ लेऊं और वीडियो भी बना लेऊं, तो मैं इने बहुत बड़ो प्रसाद मानूं माता रानी को, भगवान को, पति परमेश्वर को, है नी? तो वीडियो बड़ो बनतो जा रियो है। तो ए कई बातां तो मैं थाने बता दी। तो मैं पीर न सासरा न बहन न भाई न भुजायां न जानकार न अड़ोसी न पड़ोसी न सब छोड़ दिया। यानी सौ बात की एक बात, पीर सासरा छोड़ दिया तो पीर सासरा में सब भी आ गया। तो मैं तो मन हूं तो छोड़ दिया, बाकी सगळा ने, संसार का जीव है तो मैं सगळा ने दंडवत प्रणाम करूं, बार बार पीर सासरे ने प्रणाम करूं। पर मैं एक ही बात कहूं कि चाहे राजी हो और चाहे थे दोरा हो और चाहे कुछ हो, मने मेरी जगह ना छुटाया, मजबूर करगे, होशियारी लड़गे, है नी? माँ बाप है तो बे माँ बाप ही रेसी। मेरो लाड धर्म ही कोन राख्यो, पण मैं मेरे माँ बाप ने बहुत सोरा राखना चाहूँ। और मेरो बाप लारे रोतो दुखी रहतो, मैं भगवान नूं प्रार्थना करती, तो बाप तो अब किया जिया की है कि एक वो टच मोबाइल ही है, बी में लाग्यो रहे। पर अबार की टेम में मने सो ध्यान, मेरी माँ बहुत दुखी है। मेरी माँ ने तो छोटा हूं मोटा हूं लेर छोटा तक हरेक आवे जी सुणावे बापड़ी ने, आवे जी सुणावे मेरी माँ ने। मेरी माँ ने तो पागल हूं बेहतर की कर रखी है। मेरो माँ की आत्मा दुखी बहुत है, मने ठा है ई बात को। बस बा बोले कोनी, पर बिने सगळा जणा मिल के भी मेरी माँ ने इतनी दुखी कर रखी है। तो भाई मैं हाथ जोड़ूं और सगळा प्रणाम करूं कि मेरी वीडियो देखो, मेरी चाहो थाने भी, और ई भगवान ने केऊं, कण कणो भगवान है। मेरी माँ की आत्मा बहुत दुखी है, जच्चे जियां सुणावे सगळा जणा मिलगे, छोटा न बड़ा न, किसी को मेरी माँ को आदमी हो, सैने ध्यान है, तो मेरी माँ पूरो जीवन डर डर के काट्यो है। और अब तो मेरी माँ की हालत और ज्यादा खराब है। तो भाई भगवान हूं प्रार्थना करां, मेरी माँ सुखी हो जावे और बची जिंदगी मेरी माँ खोरसो, मेरी माँ के घर को काम, मेरी माँ 3 बजे ही उठ जाए, 4 बजे ही उठ जाए, लागे जिकी करबो ना भाई, काम को निवड़े ना भाई, मोड़ो हो गयो जिकी मेरी माँ, यानी 24 घंटा मेरी माँ के काम की लगी रहे। कि ना भाई वो काम पड़ियो ना भाई, तो मेरी माँ के वो घर के काम हूं पीछो छूट जावे। और मेरी माँ ने टोचला सुणावे, मण मण की सुणावे, तो बाहूं मेरी माँ को पीछो छूट जाए। और मेरो चाहे लाड राख्यो और चाहे ना राख्यो, पर मैं तो आ ई कहूँ, मेरी माँ सुखी हो जावे, बची जिंदगी माँ बाप दोनों सोरा हो जावे। भगवान नूं प्रार्थना करूँ, हे भगवान, मैं तो क्षमा चाहूँ, और मैं तो लाड राख्यो और नहीं राख्यो, मारो किस्मत है, पण है तो बे माँ बाप ही। तो मैं तो नी हर गलती भगवान कान पकड़ के माफी चाहूँ सगळा हूं। और मारूं तो भगवान किने की ना कुआवे। अर इतना दिन तो मैं फोन फान कर ले, अब तो मैं सोचूं किने फोन कोन करां। मारी तो कोई गलती कोनी, तो मण मण की पाछी सुणने मिले। तो अब आ सोच ली कि आपणे देख राजी कोनी, ना तो मैं बीने शकल दिखाऊं, ना बींगे सामा आऊं। जिको मारे राजी नहीं, बीने नी फोन करूं, नी बीरी शकल देखूं, मैं तो बीरा नंबर ही मोबाइल में रखूं कोनी भाई। तो सब लोग सुखी रहो, पीर सासरे रे बार बार दंडवत प्रणाम, बार बार नाक रगड़ूं। मने मेरी जगह ना छुटाया। अर हाँ, एक सोच है मेरी, के मेरो मान सम्मान करसी नी, बिंगो मैं सहयोग ही करस्यूं। लेणो तो मने कोई नी, जी चाहे मने चावे, मने भर भर के चावे, चाहे पीर सासरे हुवे, चाहे बारे हुवे, मने किंगो गिलास कोनी पीणो पाणी को। पर आ जरूर है के मने चाहसी, मेरो आदर भाव करसी, मेरी इज्जत करसी, चाहे पीर को होवे, चाहे सासरो को होवे, बिंगो मैं सहयोग जरूर करस्यूं। मेरो होसी जितो ही सहयोग करस्यूं। इता साल तो मेरे इयां हो के बेटी है, चाहे बहू है, चाहे बीनणी है, आपणे बेटी कोनी, हर किंगो सहयोग करस्यां। पर अब ए जिका काट करे, मेरा दुश्मन बणे, मेरी झूठी बातां करे, मेरे लारे पड़ रहे है नी, बांगन तो मैं शकल ही कोन दिखाऊं बा लोगां ने तो। बाकी कोई हो भले ही छोटो और चाहे बड़ो हो, मेरो आदर सम्मान करसी और मेरो आस राखसी नी, बिंगी आस मैं जरूर पूरी करस्यूं, ज्यादा हूं ज्यादा पूरी करस्यूं, बिंगो साथ भी देस्यूं। सब कुछ करस्यूं। तो भाई दिन की मन लागे बज री है, के ठा कित्ती बज री है, मोड़ो बोळो ही हो गयो, घड़ी मेरे पिछले पासे है। तो बहुत ज्यादा मोड़ो हो गयो, क्यों कि मैं भी बंदा ने पीसा दिरा दिया, अबे म्हारा राड़ा झगड़ा चाले, तो ना मैं टेम पर सो सकूं, ना मैं उठ सकूं, ना मैं खा सकूं, ना मैं नहा सकूं, ना मैं पी सकूं। चार चार पांच पांच गोली लेण लाग री हूँ और भगवान ने अर्जी लगाऊं। मैं कहूँ, इसे भगवान, इस आदमी ने कठे पीसा दिरवाया, तू कठे हेल्प कराई, इस आदमी को मन दर्शन ना कराई, मन शकल ना दिखाई इस आदमी की। भगवान ओ ही नमन करूं मैं। तो भाई कोई गलत बात लागे तो कमेंट करके बता सको। बाकी गलती सलती इंसान ही होवे, तो म्हारूं तो घणी गलतियां हुई, अभी होती होली पल पल पर। गलत ही पड़्या भाई, गलत ही हाँ, पर मैं तो सब हूँ कान पकड़ माफी मांगू हूँ। गलत ही हाँ, इस संसार में हाँ जदर सबसे ज्यादा मैं गलत हूँ, थे सब चोखा हो पीर सासराला, तो मैं तो कान पकड़ नाक रगड़ूं थारा आगे, पर मेरी जिज्ञा ना छुटाया। ना मने कुछ कह्या करो, थे थारा थे। इता साल मैं किनी फोन करियो, अब मैं नी फोन करूं, नी बात। और भगवान जी थारा आगे नाक रगड़ासी, तो मैं जरूर नाक रगड़स्यूं पीर सासरा के आगे, जरूर, जरूर नाक रगड़स्यूं। तो राधे कृष्णा, इतो ही बणास्यां ओ वीडियो।